वादो करे जाऊं आपना, ए जो CSR रे फंड जितो आयो पड़्यो, ए पूरे तरीके मिना आप सबां रे सामो, पूरे गांव वाला रे सामो एक खर्च कराई, आप सबां रे विकास रे वास्ते खर्च कराई, आने वाली पीढ़ी रे वास्ते खर्च कराई, ए आपने विश्वास और वादो कराई। देखो, CSR रो जो पैसो है, म्यारो तो है कोनी, वो तो आपरो है। बस म्हाने तो वो कहणो है कि भैया कर, नहीं तो मैं इसका बंद करां, काले लाइनां काटां। तो हाथों हाथ दौड़ता आया कि साहब की की करणो है, तो थारे साहब चौचरे री CHC भी करा दई, PHC रो तो थां कर्यो है, वो तो थाने CHC में कर। सड़क री बात है तो साहब इतो सारो फंड है, सड़क की करां भेळी भेळी। अपने इतने स्कूल मॉडल स्कूल होने चाहिए। थे हमें या मत कहो, थे या मत कहो कि भैया आठवीं स्कूल ना कर्मोन्नत करे, 10वीं करो। थे तो या करो कि साहब म्हारे इतने स्कूल मॉडल स्कूल करो, उरे मीना प्रॉपर डिजिटल म्हारा डैशबोर्ड होना चाहिए, हर व्यवस्था होनी चाहिए, बढ़िया खेल रा ग्राउंड होना चाहिए, ताकि म्हारे ये क्षेत्र रे मीना भी निकले टाबर, वे IPL रे मीना और नेशनल क्रिकेट टीम रे मीना जाणो चाहिए, हॉकी रे मीना और खेल रे अन्य मामला रे मीना नाम ऊंचो करनो चाहिए। अरे मांग राखो तो मोटी राखो, छोटी नहीं मांगणी। थे मॉडल स्कूल रो केसो, जदे 12वीं रो हाकारो भरसे। और रुपया ये कंपनी वाला को लेणा है, थाने मने तो गुना देणो कोनी। और आदेश है, क्योंकि भैया सिस्टम है कि इतना परसेंटेज है जो यां बीच में लगाणा है, और लगावण रो काम थारो भाई करे, तो थाने वादो और विश्वास दिराए जाऊं। तो म्हारा जितना भी नौटियार साथी है, वो सबां ने कहणो चाहूं कि जिको भी ITI रो और पॉलिटेक्निक रो कोर्स है, जिको कर लिया, 3 तारीख के पछे फॉर्म लाई दिया और खुली भर्ती है, है ना, कोई लाग लपेट कोनी है। एक बार ये कंपनियां रे बिना बाहर हो गई, पछे खेल थारो आपरो है, पर वो एक जिम्मेदारी गारंटी थां बड़े लाई। एक गारंटी थारी है लाई कि अगली बार मिना पछे यां बैठणो कोनी पड़े, थाने सबां ने रविंदर बनणो पड़से, तो क्या तैयार हो? तो भाई, मैं नौकरी दई तो बदले में हूँ कहीं ना कहीं तो मांगी, इसी कोनी मांगां। देखो, सेठां री बात करी तो हिसाब किताब तो करनो पड़े, कोनी करनो पड़े? तो भैया, वो थाने कहा पड़्यो कि थारे जको कोई भी कोर्स करे, 12वीं बीजी नहीं करे तो टाइम माथे 12वीं करो। देखो, आज ये हुआ फिरो बढ़िया, वो सबां म्हारो निवेदन। और स्किल रे मीना चाहे कोई भी हुआ जको कोर्स करो, कोई न कोई छोटो मोटो कोर्स करे, सर्टिफिकेट ले आओ, ताकि मैं लाई सकां। नहीं तो 8वीं पास हुआ तो पछे थे मांग उठ्या हो, मैं ही कहीं कोनी कर पां। तो जको योग्यता चाहिए, वो योग्यता रे अनुसार थे ले आओ, कागजिया ले आओ। और 3 तारीख रे पछे थे कदे ही ले आया, एक खुली भर्ती राखी आप सब पंचायत री। मैंने सरपंच साहब कोनी कह्यो, मैंने सरपंच साहब रोजगार रो कोनी कह्यो, पर म्हारे मन री इच्छा है कि आप सब मोटियारां ने हूँ रोजगार लगाऊं, ताकि आप सब म्हारा भाई सुखी रहो। और जदे कोई साहब रोजगार लागोड़ो है ना साहब, वो बीजी चीज देखी जाए कोनी। घरां मीना धंधा माथे जासे, धंधा में घरे आ। और बढ़िया तरीके में अगर एक घर मीना चूल्हो अगर आपरी बदौलत जगे पड़्यो साहब, तो वो मोटो कोई पुण्य रो काम कोनी। और आज वो अगर केने नौकरी दे रही साहब, तो वो पूरो परिवार म्हारे माथे हाथ राखसे, पूरो परिवार मने आशीष दे। तो वो मोटी कोई आशीष कोनी। तो वादो और विश्वास करे जाऊं, बाबूजी रे प्रांगण रे मीना बैठो, आप सबां ने के जाऊं पड़्यो। ए जितो भी प्रकरण, जितो भी चीजां मैं बताई है आपने, आप सबां रे सामने राखी है, म्हारे हिये री आवाज है, नेता वाला वादा कोनी है। देखो साहब, वो 5 साल रे मीना काम कराईस ना, जद बीजी बार थे भी ये जगह ये करते बेवड़े हुजूम रे मीना म्हारे बीच में आओ, म्हाने तो लाड कोड देवो। देखो, 50 साल काटणा है आप सबां रे बीच में। अगर एक बार रो काम होए ना साहब, मैं आपना निवेदन करूं साहब, अगर एक बार रो काम होए ना, तो कोई भी ज्यां त्यां करे, कूड़ा साचा करे, निकल जावे। वो बात री बात करां आप सबां। मैंने उम्र पूरी एक काटणी, अच्छा 25-26 रो हुओ हां। मैंने 50 साल आप सबां रे बीच में काटणा है। ये मोटियारां रे भेळा काटणा है, जो आप फोन ले बेटा, ये सबां रे बीच में काटणा है। काम करण री म्हारी इच्छा है। आप सबां रे विश्वास रे दम रे माथे, आप सबां री आशीर्वाद रे दम रे माथे आप सबां रे बीच में खड़ो हूँ। हमें 13 दिन रह्या है, वो हर आदमी तक पुगण रो प्रयास करना पड़्यो, हर घर तक पुगण रो प्रयास करना पड़्यो, उन्हें निवेदन करना पड़्यो, थोरो करना पड़्यो कि आवण वाली 25 तारीख रा सेव रे निशान रे माथे खटको दबाए थे आशीर्वाद रे रूप रे मीना मना वोट दो। आज पूरे सेव रे मीना वो जेत केत भी गयो हाँ, और मना खूब प्यार और लाड मिल रही है। और मूं समझ सका कि वो लाड म्हारे माथे के दिन के तो जिम्मेदार है। तो उम्मीद है 13 दिन तक तो आप सब हिम्मत कराया, 13 दिन रे बाद रे मीना काम थारे भाई रविंद्र रो है, काम चाहे थाने कोई चिंता करने की जरूरत नहीं पड़ेगी। सब काम करने की उम्र है, काम करने में आनंद आए। केरी बेगार काटसा और बीजे तीजे दिन पछे कोई बाग ओडे बेचसा और ओ